देखबो शानदार वीडियो। आप देखना शुरू कर चुके हैं फनी टून्स के वीडियोस। काय करत हच ओ? अभी ले खाना नहीं बनाए हे तोर? दिखत नहीं हे तोला? का करत हंव मैं? अभी ले भूखे मरत हच का? टार दाई, कइसे बात करथस तैं वो? त अउ कइसे बात करंव? तइसे, जइसे तैं पूछत हस वइसन बतात हंव मैं हा। टार दाई, तोला बोलना बेकार हे। ठीक हे ना, त काबर बोलथस? ले वो ठीक हे, घर म कुछ सब्जी भाजी नहीं हे त तैं देख लेबे का का बनाना हे तोला। अइसे बोल ना त, लड़े बर आ जाथस मोला। ले त ठीक हे, मैं जात हंव बाजार, सब्जी लेके आहूं। ले त ठीक हे, जा तैं। चार ठा बस सब्जी लूहूं, जादा नहीं लंव। आलू ले लेथंव, प्याज ले लेथंव, अउ का लंव? भिंडी नहीं लंव, डोकरी परेशान करथे, ओला रांध डर, ओला रांध डर करके। टमाटर नहीं लंव, रखे तो हे टमाटर, नहीं तो फिर बोलही डोकरी, ओला रांध डर ना वो। ठीक हे, अब मैं जात हंव घर, नहीं तो डोकरी ह पूछही, "ए, अतना टाइम का में लगात रहे तैं हा?" आ गे हो बाजार ले सब्जी लेके? हाँ, आ गेंव सब्जी लेके मैं हा। अउ गोलू बर कुछ लाए हस खाए बर? मोर बेटा के बहाना लेके अपन बर पूछत हे। ओखर बर नहीं लाए हंव, तोर बर लाए हंव। अरे मोर बर बस काबर लाए हस ओ, लइका बर काहे छोड़े हस? ओकरो बर लेके आना चाहिए से। तोर मारे बचही, तब तो मैं लाहूं ओखर बर। जब भी लाथंव तेला तो तैं खा लेथस। तोला शरम नहीं आय का? वो आय बाय बोलत रथस कुछु भी। कोनो सुनही तो का कही? अउ कोनो हे का सुनने वाला? तोर बहुत ज्यादा मुंह चले लग गे हे ओ। अच्छा, तोला बताए बर पड़ही लगत हे, बहुत दिन ले मिले नहीं हे तोला। का बताबे ओ, का बताबे तैं हा मोला, बता तो। मोर आँखी फूटे नहीं हे, मोर सब दिखत हे मोला, समझे? तोर चाल ना सब समझ गे हंव मैं। तैं का करथस, का नहीं करथस, सब चीज का जाके बेटा ला बताहूं। अउ तोर बहुत दिन ले तैं मार खाए नहीं हस ना, अच्छा से ओला बोल के ना मैं ओकर कुटवाहूं। जतका तोर कैंची असन जबान चलत हे ना, सबका एक्के बारी में हेरेच देहे। ए डोकरी, ज्यादा बकवास मत कर तैं, ठीक हे ना? तोर कामे का हे ता चुगली करना एखर ओखर? आनी बानी के खा लेथस अउ बाहर में बैठ के चुगली करथस, आय? देखत हस एला, कुछु शरम नहीं आवे, मोला डोकरी बोलत हे। डोकरी नहीं बोलंव त अउ का बोलंव, जवान होथस का तैं हा? त अभी ले मैं जवान हंव, मोर सहेली मन बोलथे मोका हेमा मालिनी। अच्छा? जा रेखा अउ जया बच्चन बैठे, तोला बुलाथे। उखरो लंग थोड़ा बुराई कर ले जा, तोर मन भर जाए, जा। अउ मोला शांति से खाना बनाए दे। हाँ, जात हंव। आजकल के बहुरिया मन नंग ले ना तो मुंह लगना ही बेकार हे। कतका सुंदर सोच के लाए रहंव कि मोर खाए बर दे हे, मोर नंग अच्छा से बात करही, मोर सेवा करही। अउ ये तो एक तो चंडालिन देवी कस एकदम मोर से मुंह जबान लड़ाथे। एकर मुंह देखासी नहीं लगे दादा, मैं जात हंव ए नंग ले। देखत हस ए डोकरी के, कतको करय इनका कुछु लगबे नहीं करय। अतका कर मैं एका खाए पिए बर एक से एक के बना बना के देथंव, तभो कहत हे कुछु नहीं करय करके। एकर फेशियल करथंव, एकर ब्यूटी पार्लर के पूरा काम का करथंव, तब जाके हेमा मालिनी बोलथे एला। रानू मंडल असन छोड़ना रहिस एला।